BN Odar. BN Odar का पूरा नाम क्या है? Doctor Bhognath Odar. Doctor BN Odar का पूरा नाम क्या है? डॉक्टर भोगनाथ ओदार। BN Odar का जन्म जो है कब हुआ था? तो BN Odar का जन्म जो है 2 सितंबर 1952 को। BN Odar का जन्म कब हुआ था? 2 सितंबर 1952 को। BN Odar का जन्म स्थान कहाँ है? चेटर को गोसा गोला रामगढ़। चेटर गोसा गोला रामगढ़। ठीक है। BN Odar का मायक नाम रूपा देवी। BN मायक नाम रूपा देवी। BN Odar का बापे का नाम माधव ओदार। BN Odar का बापे का नाम माधव ओदार। BN Odar का बापे का नाम माधव ओदार। BN Odar जो है शिक्षा किया है। BN Odar शिक्षा किया है कहाँ, क्या किया है? तो BSc, ठीक है, BSc किया हुआ है, MA किया हुआ है खोटा और हिंदी में। ठीक है। शिक्षा क्या क्या है? BSc किया हुआ है, MA किया है खोटा और हिंदी में। DHMS क्या, DHMS क्या है? PhD किया है खोटा से। इसके बाद ठीक है, PhD किया खोटा से। इसके बाद जो है रांची विश्वविद्यालय रांची से जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग के पहिल बैच के जो है, पहिल बैच के 1982-84 में जो खोटा में जो है MA के विद्यार्थी, ठीक है, MA के विद्यार्थी है, प्रथम श्रेणी में द्वितीय स्थान प्राप्त है। ठीक है। जानल जा किस लिए जाना जाता है इसको BN Odar को? तो साहित्यकार के रूप में जाना जाता है, प्रोफेसर के रूप में जाना जाता है और खोजी के रूप में यानी खोजकर्ता के रूप में। BN Odar को किस रूप में जाना जाता है? साहित्यकार के रूप में, प्रोफेसर के रूप में, खोजी के रूप में यानी खोजकर्ता के रूप में। ठीक है। ई रचना करल है तो ठीक है, ई रचना गद्य पद्य दोनों में, गद्य और पद दोनों में क्या है? ये BN Odar जो रचना क्या है, गद्य पद दोनों रूप में किया। ठीक है। इसके अलावा क्या किया है? होम्योपैथी डॉक्टर, ठीक है, होम्योपैथी डॉक्टर है BN Odar जो है, होम्योपैथी का डॉक्टर है। ठीक है। खोटा में इसका निबंध जो है 1990 में हुआ, एक विचारधारिक निबंध है। ठीक है। खोटा में एक विचारधारिक निबंध है इसका जो जनजातीय भाषा अकादमी बिहार सरकार से हुआ है। ठीक है। खोटा भाषा एवं साहित्य जो है उद्भव एवं विकास, ठीक है, खोटा भाषा साहित्य उद्भव एवं विकास शोधपरक किताब है जो है, शोधपरक किताब जो है ये 3 संस्करण में 2007 में एगो, 2011 में एगो, ठीक है, 2007, 2011 और 2017, ठीक है, तीन बार ये हो गया था शोधपरक किताब। खोटा भाषा साहित्य संस्कृति अकादमी रामगढ़ से क्या है प्रकाशन। ठीक है। इसके बाद ये दुष्यंत कुमार are, Dushyant Kumar are Bahadur Shah Zafar के गजल, ठीक है, खोटा अनुवाद किस नाम से छापल है? तो अनुगीतांजलि में। ठीक है। दुष्यंत कुमार और बहादुर शाह जफर के गजल के खोटा अनुवाद किस रूप में छपल है? अनुगीतांजलि में। BN Odar का लिखा हुआ है हमें खड़ा हो, हम लोग को पढ़ना है। ठीक है। हमें खड़ा हो, हमें खड़ा हो, ये जो है एक निबंध जो है, हमें खड़ा हो निबंध कर लिखोया के है डॉक्टर BN Odar है। ठीक है। हमें खड़ा हो निबंध कर लिखोया कौन है? डॉक्टर BN Odar है। हमें खड़ा हो पाठ कौन किताब पाठ लगे हैं? तो खोटा निबंध कर लगे। ठीक है। 2002 का खोटा निबंध। हमें खड़ा हो पाठ कौन किताब पाठेगा लगे? खोटा निबंध 2000 फूल का। हमें खड़ा हो निबंध, ठीक है, हमें खड़ा हो निबंध कैसन रचना लगे? तो फिंगाटी लगे। हमें खड़ा हो निबंध कैसन रचना लगे? फिंगाटी लगे। हमें खड़ा हो निबंध कौन विषय पर लिखल गया है? तो लोकतंत्र पर फिंगाटी व्यंग। हमें खड़ा हो निबंध कौन विषय पर लिखल गया है? लोकतंत्र पर फिंगाटी व्यंग। आज कर लोकतंत्र में चुनाव में खड़ा होवे लागिन बेस उम्मीदवार केकरा कहल गेल है? ठीक है। आज लग चुनाव में खड़ा होवे खातिर बेस उम्मीदवार केकरा कहल गया है? तो चोर बदमाश के, ठीक है, चोर बदमाश के कहल गेल है, डकैत के कहल गेल है, चोर बदमाश के कहल गेल है, डकैत के कहल गेल है, जुआरी के कहल गेल है, दरुआ के कहल गेल है, परजरुआ के कहल गेल है, दंगाई के कहल गेल है। 4-6 महीना जेल जे खटल है ओकरा बोलल जाए। आजकर लोकतंत्र में चुनाव खड़ा हवेक लागिन अजोग्य उम्मीदवार कौन है? अजोग्य उम्मीदवार कौन है? आज खड़ा होगा तो अजोग्य उम्मीदवार तो सोठ मोठ सीधा साधा, ठीक है, सतपाती लोग। आजकल लोकतंत्र में चुनाव खड़ा हवे लागिन अजोग्य उम्मीदवार है सोठ मोठ सीधा साधा सतपाती लोग। हमें खड़ा हो कौन शैली में लिखल गया है? तो हम शैली में। हमें खड़ा हो कौन शैली में लिखा गया है? तो हम शैली में लिखा गया है, ठीक है। काशी टैड़क पैरावे के मुहावरा उपयोग कौन पाठ है आयल? हमें खड़ा हो, ठीक है। काशी टैड़े पैरावे के मुहावरा कौन पाठ है आयल है? तो हमें खड़ा हो काशी, ठीक है। काशी टैड़े परावे के मुहावरा माने हवे तो झूठा सपना देखे के, ठीक है। काशी टैड़े परावे के मुहावरा माने हवे है झूठा सपना देखावे के। खोरठा निबंध किताबें कौन पाठ है रुपया पैसा के मनी टॉनिक कहल गया है? तो हमें खड़ा हो। खोरठा निबंध किताब में कौन पाठ है रुपया पैसा के मनी टॉनिक कहल गया है? हमें खड़ा हो। निकौड़िया, ठीक है, निकौड़िया गेल घाट किया देखी घिया फाट की लगे are कौन पाठ आयल है? तो लोकोक्ति लगे हमें खड़ा हो में। निकोड़िया गेलक हाट, निकोड़िया गेलक हाट किया देखी हिया फाट की लगे? तो लोकोक्ति लगे हमें खड़ा हो आयल है। हमें खड़ा हो पाठ है गांधी, हमें खड़ा हो पाठ है गांधी नेहरू लेतारें परंपरा लेतारें मतलब परंपरा है लोग केकरा कहल गेल है? तो सामाजिक काम में जेहल गेल लोग। हमें खड़ा हो पाठ है गांधी नेहरू लेतारें यानी परंपरा लोग केकरा कहल गेल है? सामाजिक काम में जेल गेल। पिछला बेर खड़ा हेल, ठीक है, पिछला बेर खड़ा हेल पर तो हमनी के मने हमर प्रति जे भाव जागल रहे उ रहे वात्सल्य का। पिछला बेर खड़ा हेल पहर हमनी माने हमर प्रति जे भाव जागल रहे उ रहे वात्सल्य भाव। पिछला बेर खड़ा हेल पहर तोहनी के हमर प्रति डहर रहे है तो गोड़ गिला के कटी लचर है कमजोर है हमें गिर जाए, इसलिए। हमें खड़ा हो पाठक लेखवे के अनुसार खड़ा हवेकटा बात बड़ बात ना बड़ बात की है? तो खड़ा हवे एक दू डेग चले के, खड़ा हवे के एक दू डेग चले दुयो युक्त हाथ से संतुलन, ठीक है, दुयो युक्त हाथ से संतुलन, हाथ गोड़ सख्त हव है मनी टॉनिक से। पिछला बेर हमें चुनाव रूपी अजगड़ बने के की तरी डेंगे खोजे हलो? तो टिटिहिंग गोड़े भरोसे, टिटिहिंग गोड़े भरोसे हिम्मते करके हिम्मते मर्दे खुदा। पिछला बेर लेखक की लेल बैठ गेल हला? पिछला बेर लेखक की लेल बैठ गए तो जनता के आदर करे जानत, जनता के आदर करे जानत, जनता के ताकत के जानत, जनता के ताकत के जानत, जनता के बैठले कहल हत, जनता बैठले कहल हत। ई बेर लेखक खड़ा नखत बिचकुन खड़ा करल गेल हत। एकर माने केकर उम्मीदवार के हाथ है? तो राष्ट्र पार्टी के। ई बेर लेखक खड़ा नखत बिचकुन खड़ा करवल गेल हत। एकर माने केकर उम्मीदवार हत? तो राष्ट्र पार्टी के। उ वोट से ई वोट तक 5 बछर में लेखक की करल हत? मनी टॉनिक जुगाड़ कर ले, मनी टॉनिक जुगाड़ कर ले। समुद्र मंथन करके अमृत पीला, समुद्र मंथन करके अमृत पीला, एक दूसरे गिलाए, एक दूसरे गिलाए। ई 5 बछरे लेखक चेला खातिर की करला? चेला चुटिया के जहर देला, चेला चुटिया के जहर देला, अमृत मंगवाए के साफ करला, अमृत मंगवाए के साफ देला करला, खिलाए पिलाए के अबोट बनाएला, खिलाए पिलाए के अबोट बनाएला। वोट में आधा जीत लेखक केकरा मानल हथ तो पार्टी बाटे से टिकट मिले। वोट में आधा जीत केकरा बाटे से मानल है तो पार्टी बाटे से टिकट मिले। पूरा जीत खातिर कैसन आश्वस्त होल हथ तो पार्टी से टिकट पावे के, 20 गो बूथ से सॉलिड वोट मिले के, ठीक है, गुंडा गुलिन के खियाए के अबोट, ये सब। सरकारी कम गरमजरुआ जमीन के कौन हथियार है? हनुमान जी। सरकारी गरमजरुआ जमीन के कौन हथियार है? हनुमान जी। लंगोट बाबा केकरा कहल गल? हनुमान जी। लंगोट बाबा कृपा से की हवे है? सरकारी गरम जरुआ जमीन के हड़प ले है, ठीक है, सरकारी गरम जरुआ जमीन के हड़प ले। एक झपकी राय से पर्वत बन जाए, एक झपकी राय से पर्वत बन जाए, पर्वत से राय बन दे। हमें खड़ा हो नामक हिंगाटी 2.50 फुल किताबें कौन खांदा में छपल है? तो गद्य खंडा में। हमें खड़ा हो फिंगाटी 2.50 फुल किताबें कौन खाना में छपल हो? तो गद्य भाग में। गीता रानी का जन्म जो है कब हुआ था? 18 जून 1969। गीता रानी का जन्म 18 जून 1969। जन्म स्थान हो गया बोकारो जगसासुर गाँव है, बोकारो जगसासुर गाँव है। गीता रानी माया के नाम सुधा देवी, गीता रानी माया के नाम सुधा देवी। गीता रानी बापा के नाम भवानी प्रसाद महतो, गीता रानी के बापा के नाम भवानी प्रसाद महतो। गीता रानी का करम पर्व, ठीक है। गीता रानी का करम पर्व, करम पर्व पाठ कौन लिखल लगे? तो गीता रानी का करम पर्व पाठ कौन लिखल है? तो गीता रानी लिखल है। प्रकृति से जुड़वर, ठीक है, प्रकृति से जुड़वल कौन पर्व है? प्रकृति से जुड़वल करम पर्व, सोहराय पर्व, बोड़ी पर्व, विशु पर्व। प्रकृति से जुड़ल कौन पर्व है? करम पर्व, सोहराय पर्व, बोड़ी पर्व, विशु पर्व। करम पर्व कहिया हवे है? भादो इंजोरिया के एकादशी में। करम पर्व कहिया है? भादो इंजोरिया के एकादशी के। करम पर्व कौन करो है? कुंवार और डंगवा बेटी छुआ। करम पर्व कौन करे है? कुंवार और बेटी डंगवा छुआ। करम पर्व के कैसन पर्व कहल बा मानल जाए है? भाई बहन कर आया प्रेम, भाई बहन का आया प्रेम का, ठीक है। करम पर्व गीत से शुरू हुए है और गीते खत्म हुए। कौन सा पर्व में करम गीत से शुरू है गीते खत्म है? करम पर्व में, ठीक है। कर्मा धर्मा कर कहानी कौन पर्व सुनावल जाए है? करम पर्व में। कर्मा धर्मा कहानी करम पर्व में। झारखंड पर्व तिहारक बा लोकक आया गुण है। झारखंड पर्व तिहारक बा लोकक आया गुण है। तो समतावादी, मानवतावादी, प्रकृतिवादी, सांस्कृतिक पहचान, ये सब। झारखंडक पर्व तिहारक बा लोकक आया गुण है। समतावादी, मानवतावादी, प्रकृतिवादी, सांस्कृतिक पहचान। करम कैसन पर्व लागे? करम कैसन पर्व? सामूहिक पर्व, भाईचारा पर्व, प्रेम पर्व और खुशी पर्व, ठीक है। कौन पर्व में भाई खातिर लाख बरिस जिए के आशीष मांगे है? करम पर्व में, ठीक है। जावा डाली में की देल जाए है? धान, बूट, कुर्थी, जौ, मूंग और घंघरा। जावा डाली जागवल जाए है 7 दिन में। जावा डाली जागवल जाए है 7 दिन में, ठीक है। करमैतिन सब उपवास राखल किस दिन? एकादशी के। करमैतिन सब उपवास राखल किस दिन? एकादशी के। नया करम गाछे डार काट के आनत है के साँझक भाई सब काटे, सबेक भाई सब काटे हैं। करम परब, करम गीत, करम विदाई गीत। आजू गो करम गोसाई घरे दुआरे, कायल गो करम गोसाई कास नदी पार, जाहूँ जाहूँ करम गोसाई जाहूँ 6 मास, परतो भादर मास आनबो घुराए। करम परब केकर कहानी सुनवा जाए कर्मा धर्मा कर। कर्मा करम पर विश्वास रखे है, रात दिन अपने खेते खटे और खटल से ले धान धन से भरल रहे। धर्मा धर्म पर विश्वास रखे है। ई रकम देखल जाए है जे केकर जीत के परब लगे तो करम परब में जो है केकर जीत लगे तो करम परब में जो धर्म पर करम के जीत लगे। कहीं कोनो नेगे गीत दोबारा दोहराल ना जाए करम परब में। करम डायर कौन काटे है तो गाँव जुआन भाई सब। ठीक है। करमैतिन कौन फूल के लोहरल जाए तो धान फूल। ठीक है। करमे के परना दिन कौन काने खोसल जाए है जवा फूल। ठीक है। करमे के परना दिन काने खोसल जाए है जवा फूल। झारखंड में कौन परब के बड़ी महत्व है करम परब के। मनपूरन गोस्वामी जो है शादी के बाद लिखने का शुरू किया था। मनपूरन गोस्वामी जो है शादी के बाद लिखने का शुरू किया था। मनपूरन गोस्वामी शादी के बाद लिखने का शुरू किया था। मनपूरन गोस्वामी का जन्म जो है 12 सितंबर 1944 को। मनपूरन गोस्वामी का जन्म 12 सितंबर 1944 को। मनपूरन गोस्वामी का जन्म 12 सितंबर 1944 को। जन्म मनपूरन गोस्वामी का जन्म स्थान जो है बोकारो चंदनक्यारी पंडरुआ गाँव। मनपूरन गोस्वामी का जन्म जो है बोकारो चंदनक्यारी पंडरुआ गाँव। मनपूरन गोस्वामी का माया का नाम मुक्तेश्वरी देवी। मनपूरन गोस्वामी का माया का नाम मुक्तेश्वरी देवी। मनपूरन गोस्वामी के बापे का नाम भूषण चंद्र गोस्वामी। मनपूरन गोस्वामी के बापे का नाम भूषण चंद्र गोस्वामी। मनपूरन की शिक्षा जो ISC किया है, ITI किया है। मनपूरन गोस्वामी का शिक्षा जो है IC किया है और ITI किया है। पैसा जो है मनपूरन गोस्वामी पैसा क्या है बोकारो स्टील प्लांट है नौकरी। मनपूरन गोस्वामी का पैसा क्या है बोकारो स्टील प्लांट है नौकरी। मनपूरन गोस्वामी का कीर्ति है महुआ, ये खोटा गीत है महुआ। ठीक है। इसके बाद भगत और भजन, ये गीत नाट्य है। भगत और भजन क्या है गीत नाट्य है। खोटा देश, ठीक है, खोटा देश, भगनी गीत, आपन मंगल, ठीक है, मनसा मंगल, परासचित, बड़की माँ और मारुति, ये सभी खोटा नाटक है। काहे छोड़ल गाँव, ठीक है, काहे छोड़ल गाँव, ये क्या है खोटा कहानी गोछ है, काहे छोड़ल गाँव। ठीक है। इसका भीमा हम लोग को पढ़ना है अभी। संपादन, ठीक है, संपादन इसका रुद्राक्ष ज्योति हिंदी पत्रिका में। ठीक है, संपादन इसका रुद्राक्ष ज्योति हिंदी पत्रिका में। एक संगे नाटक, एक संगे जो है नाटक कविता, नाटक गीत कविता कहानी गवैया और अभिनेता है। ये क्या है तो नाटककार, नाटक भी लिखता है, गीत भी, कविता भी, कहानी भी, गवैया भी, अभिनेता भी। गोस्वामी जी शिक्षा भेल है तो बांग्ला माध्यम है। गोस्वामी जी के शिक्षा कैसे हुआ बांग्ला माध्यम में हुआ। बांग्ला साहित्य से प्रभावित भय के बांग्ला में बाउल धुने गीत व्याख्यान सती अनुसुईया जितिया, ठीक है, जाना कथा और नाटक तुलसी मंगला, ठीक है, नाटक तुलसी मंगला लिख ले। बोलता इनकर बिहा भेल है तो खोटागढ़ी क्षेत्र भेंटरा में, खोटागढ़ी क्षेत्र भेंटरा में एकर बिहा भेल है, खोटागढ़ी क्षेत्र में बिहा भेंटरा में। ई केकर संपर्क में आया है तो गिरधारी गोस्वामी आकाश कुट्टी के संपर्क में आया है। किसके संपर्क में आया गिरधारी गोस्वामी आकाश कुट्टी के। बोकारो स्टील प्लांट में से नौकरी भेल है 2004 में। बोकारो स्टील प्लांट में नौकरी पूरा भेल है, ठीक है, 2004 में। मनपूरन गोस्वामी भीमा हम लोग पढ़ेंगे, ठीक है, भीमा हम लोग कहानी देख। भीमा कहानी का लेखक कौन है मनपूरन गोस्वामी। भीमा कहानी का लेखक कौन है मनपूरन गोस्वामी। भीमा कहानी कौन किताब में शामिल है 2 डायर 0 फूल। भीमा कहानी कौन किताब में छापल है 2 डायर 0 फूल में। भीमा कहानी पांडे दामाद के कौन लोग जान से मारल हत आतंकवादी। भीमा कहानी पांडे दामाद के कौन लोग जान से मारल हत आतंकवादी। भीमा कहानी भीमा गाँव के नाम बतावत कनकट्टा। भीमा कानवे, भीमा गाँव के नाम लगा कनकट्टा। भीमा पढ़े में कैसन हलै? खूब तेज हलै। भीमा पढ़े में कैसन तेज हलै? खूब तेज हलै। भीमा मैट्रिक क्लास से कौन डिवीजन पास करल हलै? तो फर्स्ट डिवीजन। भीमा मैट्रिक क्लास से कौन डिवीजन पास करल? First division. Bhima कहानी में भीमा कर नियत से बड़ी दुख भेल है राय बाबू। भीमा कहानी में भीमा कर नियत से बड़ी दुख भेल है। भीमा कर नियत से बड़ी दुख भेल है तो राय बाबू से। भीमा कहानी भीमा मामा कहाँ काम कर हलै? तो कोयला खदान है। भीमा कहानी में भीमा को मामा कहाँ काम कर हलै? कोयला खदान है। भीमा कहानी छोटुआ हंसुआटा कहाँ जो है खोसल के आवे हलै? डंडाए में। भीमा कहानी में छोटुआ हंसुआटा कहाँ खोसी के आवे हलै? तो डंडाए में। छोटुआ कौन रहे हैं? छोटुआ कौन रहे? तो जाते नौआ रहे, भीमा का बाप रहे और एगो दुखी लोग रहे। छोटुआ कौन रहे? भीमा का बाप रहता है, एगो जात में नौआ रहता है और एगो दुखी लोग रहता है। भीतरक मायर सरजुआइन जान रे नुनू तोहनी की जानबे, ई कथनटा कौन कहल है? तो निरुदा। भीतरक मायर सरजुआइन जान रे नुनू तोहनी की जानबे, ई कथनटा के कहल है? तो निरुदा। निरुदा केकर दोकाने चाय पिय हले? तो पलटू के। निरुदा केकर दुकाने चाय पिय हले? पलटू के। छोटुआ के बहू यानी भीमा के माय कैसन मेहरारू हले? तो पढ़ल लिखल है। छोटुआ का बहू, ठीक है, छोटुआ का बहू भीमा के माय कैसन मेहरारू रहे? तो पढ़ल लिखल। भीमा कहानी में कौन महीना बात आया हुआ है? तो अगहन महीना। भीमा कहानी में कौन महीना बात हुआ? अगहन महीना में। खेते धान पूरा पाकल नइखे आधा पाकल काटल। खेते धान पूरा पाकल ना आधा धान पाकल काटल। पांडे बाबा, ठीक है, पांडे बाबा बेटी दामाद जन्म पत्रिका गाना पड़ा बेस्तरी नाय कर हथिन की कह के ये बात टा? तो छोटुआ। पांडे बाबा बेटी दामाद जन्म पत्रिका गाना पड़ा बेस्तरी नाय करल हथिन की के कहल हथ ई बात टा? तो छोटुआ। की रे भीमा तोहू पास कर ले नौकरी के पूछल रे राय बाबू। की रे भीमा तू पास कर ले ना की रे के पूछल रहे? तो राय बाबू पूछा है, ठीक है। भीमा नौकरी कहाँ पावल रहे? तो कोलवरी में। भीमा नौकरी कहाँ पायल रहे? कोलवेरी में। भीमा नौकरी कहाँ पावल रहे? कोलवेरी में। भीमा नौकरी लागल बाद की बनल है? तो छत घर। भीमा नौकरी लागल बाद की बनवल है? तो छत घर। भीमा ई देख के कौन जले लागले? तो भटचारी बाबा। भटचारी। भीमा के ई देख के जले लागले? भटचारी बाबा। भटचारी बाबा गाँव के धनी मानी लोग, ठीक है, गाँव के धनी मानी लोग और गुमन मुहा मानुष। केकर मक्कड़ जाल मजबूत रहे? केकर मक्कड़ जाल मजबूत रहे? भटचारी बाबा के। केकर मक्कड़ जाल मजबूत रहे? भटचारी बाबा के। भीमा पाठ में मक्कड़ जाल कर माने की बतौल गेल है? तो नेटवर्क। मक्कड़ जाल का मतलब क्या बताया गया भीमा कहानी में? तो नेटवर्क। बाबा भगत कर मक्कड़ जालक एजेंट रहल है। तो कौन कौन रहता था? तो ये ओझा रहता था, सोखा रहता था और भगत रहता था। बाबा भगत कर मक्कड़ जालक एजेंट रहत तो कौन कौन रहता था? तो ओझा, सोखा और भगत। गाँव डॉक्टर से बेसी केकर मान रहे? तो ओझा कर। गाँव डॉक्टर से बेसी केकर मान रहे? ओझा कर मान रहता है। ओझा कर झारल पर बीमारी ठीक न होल रेफर करल जाए है सोखा तन। भीमा कहानी में सोखा कर माने की बतवल गेल है? तो इन्वेस्टिगेटर, ठीक है। भीमा कहानी में सोखा कर माने बतवल गेल है। इन्वेस्टिगेटर। भीमा, ठीक है, भीमा घारे के छगरी कहाँ हेलल रहे? तो मगना के बैंगनबाड़ी। भीमा घारे के छगरी कहाँ हेलल रहे? तो मगना के बैंगनबाड़ी। बाबा के पास से आयल बादे मगना छौआ की है? तो शेष है गेल। बाबा के पास से आयल बादे मगना छौआ की है? तो शेष है गेल। मगना छौआ के मोरे के वजह की बाबा की बतावा? तो डायन कलेजवा काट लेले, डायन कलेजवा काट लेले। सोखा छौआ मोरे के कारण डायन केकरा बतवल है? तो भीमा के माय के। सोखा जो है छौआ के मोरे के कारण डायन केकरा बतवल है? तो भीमा के माय के। भीमा के माय के डायन कही के पंचायते लोग की करे खोजला? तो महिला पिलावे हवेत। भीमा के माय के डायन कही के पंचायत लोग की करे खोजला? तो महिला पीवे हतोय। गाँवे के मुराय केकर दुआरे भीड़ देख के छोटुआ के ठहक गेल? तो पांडे बाबा। गाँवे मुड़ा केकर दुआरे भीड़ देख के छोटुआ ठहक गेल, मतलब ठहर गया था, तो पांडे बाबा का। भीमा को के बोला हाँ रे बेटा फर्स्ट डिवीजन चाहे कोनो डिवीजन से पास करें तो हजामते ने बनवल हतो, कोनो साहेब नाय बन जीबे। के बोला? तो राय बाबू ने बोला है, ठीक है। गाँवे के लोग के अपन घर बाटे आइत देख के की करल? तो घरे भीतर ढुकली, केवाड़ बंद कर देली और फांसी लगा लेली। गाँवे के लोग के अपन घर बाटे आए देख भीमा के माय की करली? तो घरे भीतर ढुकली, केवाड़ बंद कर देली और फांसी लगा लेली। भीमा कर माय कर क्रिया कर्म करल बाद भीमा बाप से की कहल? ठीक से रहबे, हमें आर गाँव घूरी नाय आए। जे माटी हमर माय के अपन जान दिए भेल, बिना दोषे माटिक प्रतिकार करब। भीमा कौन भावे कहानी लगे? तो काना पतियारी। भीमा कौन कहानी काना पतियारी। भीमा कहानी कौन रकम लिखल गेल है? तो फ्लैश बैंक रकम। भीमा कहानी कौन रकम लिखल गेल है? फ्लैश बैंक रकम। भीमा कहानी का अंत कैसे करल गेल है? तो कारण कर फल देखल गेल है। भीमा कहानी का अंत कैसे करल गेल है? तो कारण कर फल देखल गेल है। एतवारे यानी रविवार साहेब सुबह के चुल दाढ़ी हजामते कर हल है भीमा के मामू। एतवारे रविवार साहेब सुबह कर चुल दाढ़ी हजामते के कर हल है? तो भीमा के मामू। ओझा के पास बीमारी जाते हैं, ओझा के पास बीमारी जाता है कौन? तो नज़र लगा हुआ ओझा के पास जाता है। कारी सया जाता है। डायन विषा के जाता है। भूत प्रेत का जाता है। बहरहम दायत के जाता है। कुदरा कुदरी के जाता है। ये सब के लिए जाता है ओझा के पास। कुदरा कुदरी, भूत चोर, भूत जैन तैन, झाड़ फूक, ये सब जो है ओझा के। सोखा के पास जाता है कौन कौन? तो सोखा के पास जाता है खड़ी देख के। सोखा क्या करता है? खड़ी देख के चार पड़े है, ठीक है। नोख देख के, ठीक है, पानी पड़ के, सिंदूर झाड़ के, सरसा पड़ के, सब सोखा काम करता है। भगत की करे हैं जिनकर गाते देवी माँ, भगवती माँ, बजरंग बाबा, काली माँ, ये सब भगत का काम है। बंसीलाल बंसी। चलिए इसको हम लोग नेक्स्ट दिन पढ़ेंगे।